नाज़रीन भलीकार मां तव्हांजो मेज़बान धणी बख़्श बारी जो तव्हां ॾिसी रहिया आहियो सिंध अफेयर डिजिटल चैनल। नाज़रीन असांजो सिंध अफेयर डिजिटल चैनल तव्हांखे इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक, उन सां गॾोगॾु टिकटॉक ऐं यूट्यूब ते मिलंदो। असांजा प्रोग्राम सां लिंक जेको आहे हेठि ॾिनल आहे, तव्हां असांजे उन प्रोग्राम खे ॾिसण जे लाइ लिंक ते वञी सघो था। अॼु असां सां गॾु आहिनि असांजा सिंध जा नाले वारी शख़्सियत ऐं राजूणी हिसाब सां तमामु वॾा फ़ैसिला कंदड़ सरदार हाकिम खान नवाणी साहिबु, तव्हांखे भलीकार चऊं था। ॾाढी मुश्किल तव्हांजी महिरबानी, ख़ैर ठीकु कयो, अलाह जा करम, तव्हां ख़ुशि ठहियो। अलाह जी महिरबानी। हाकिम साहिबु, तव्हांजो सिंध में हिकिड़ो वॾो नालो आहे। तव्हांजो वालिद साहिबु सरदार मोहम्मद खान नवाणी सिंध ऐं बलूचिस्तान में वॾा फ़ैसिला कंदो। हीउ जेको तव्हां फ़ैसिलनि जो शौक़ु जाॻियो या बाबा जी उन मिशन खे खणी हलो पिया, या तव्हांजो पंहिंजो हिकिड़ो पंहिंजो शौक़ु हो, राजूणी फ़ैसिला आहे जेके सॼो ॾींहुं टाइम ॾियो था? घणी बसबा बाबा साईं असांजे सिंध जो मशहूरु फ़ैसिला कंदड़ अमीन हुयो। उन जे सोबत में रहियासीं गॾु। पोइ बाबा साईं ॿुधायो त मुंहिंजे पोयां का पहर हुजे जेका हिन शइ खे संभाले हले। पोइ मां बाबा साईं जो नौकर बि रहियुसि, ड्राइवर बि रहियुसि। जेको कुझु पिरायोसीं उहो बाबा साईं खां पुरायोसीं। अॼु हिन मंज़िल ते आहियूं त बाबा साईं जे करे ई आहियूं। फ़ैसिला करणु इबादत आहे। फ़ैसिला सवला बि आहिनि, ॾुखिया बि आहिनि। अगरि अव्हां ख़ुदा जो ख़ौफ़ रखंदव, हिन मुआशिरे जो ख़ौफ़ रखंदव त पोइ फ़ैसिलो करे सघंदव। अगरि तव्हांखे ख़ुदा जो ख़ौफ़ बि न आहे, हिन मुआशिरे जो ख़ौफ़ बि न आहे, त पोइ तव्हां फ़ैसिलनि में इंसाफ़ नथा करे सघो। असांखे ख़ुदा जो बि ख़ौफ़ आहे, असांखे हिन मुआशिरे जो बि ख़ौफ़ आहे, असांखे क़बर अंधेरी जो बि ख़ौफ़ आहे। ऐं माण्हुनि जेको आहे एतमाद कयो आहे, असां अलाह ताला खां दुआ घुरंदा आहियूं त अलाह ताला असांखे माण्हुनि जे एतमाद ते पूरो लाहे। सुठो नालो मुंहिंजे अलाह जो आहे, कोशिशि कयूं पिया त माण्हुनि जे एतमाद ते पूरा लहूं। अगर साहब, माज़ी में सिंध पर ख़ासि करे बलूचिस्तान में बि सरदार जेके फ़ैसिला कनि था उहो चर जो कसम ॾींदा हुआ, माना बाहि तां गुज़रण जो। तव्हां फ़ैसिला कया आहिनि खोड़ सारा, पोइ कारोकारी जा वाक़िया अचनि था। हिकिड़ो ब्लाइंड मर्डर जेको हिकिड़ो क़तल थियो थो वञे, का ख़बर कोन्हे, उनजी बि माना साइंसी जांच थिए ई कान थी। पोइ कसम वठंदा आहिनि, चर ॾींदा आहिनि, माना बाहि तां गुज़रण जो। तव्हां अहिड़ो को फ़ैसिलो कयो या इन्हनि फ़ैसिलनि खे तव्हां कीअं ॾिठो आहे एज़ सरदार तौरु? घणी बेशबा उत्तर सिंध ऐं बलूचिस्तान में जेको आहे उहे चर जा फ़ैसिला थींदा आहिनि। असांजे जेको जामशोरो ज़िलो या दादू ज़िलो, इन में ई फ़ैसिलो अॼु ॾींहं ताईं को चर जो न आहे थियो। मां बज़ाते ख़ुदि या मुंहिंजो वालिद साहिबु इन चर जे फ़ैसिलनि जो मुखालिफ़ हुयो। ऐं ॿियो वरी असां वटि दरगाह आरी पीर आहे बलूचिस्तान में, जंहिंजी चोरी थींदी आहे या को मर्डर थींदो आहे त माण्हू चवंदा आहिनि त असांखे उनखे अतड़ी बि चवंदा आहिनि, आरी पीर बि चवंदा आहिनि। अक्सर माण्हू जेके ओॾह छिक कंदा आहिनि त असांखे उतां जो कसम ॾियो। मां इन्हनि ॿिन्हिनि शयुनि जी मुखालिफ़त कंदो आहियां। अच्छा, तव्हां मुखालिफ़त कंदा आहियो त पाणी में बि न गिड़जे, जीअं माना टुॿी हणी वेंदा आहिनि, मिटी खणी अचिजे, या चर जो इन मुखालिफ़त कंदा मां आहियो? इन ॿिन्ही शयुनि जी मुखालिफ़त, क़ुर पाक आहे, क़ुर पाक खां मथे का शइ कोन्हे का। उते बि पहिरियां क़ुर पाक था ॾियनि, जीअं आरी पीर आहे त उते पहिरियां वाॻू खे सर था कनि, उहो वाॻू निकिरी थो अचे, उनखे गोश्त ॾियनि था। उहो साॻियो वाॻू जेको आहे उन पाणीअ में लहे थो ऐं चोर खे बि उन ई पाणीअ में लाहींदा आहिनि। त घणा जेके माण्हू आहिनि उतां चोर आज़ादु थी आया आहिनि, जेके बेकसूर हुया उहे उतां चोर थी विया आहिनि। उहे सिर्फ़ु वाॻूअ जे डप जे करे उते अंदरि न आहिनि लहंदा। क़ुर पाक खां मथे का बि शइ कोन्हे का। मां क़ुर पाक बि उन खे ॾींदो आहियां जंहिंजे ॻाल्हियुनि में वज़न सम्झंदो आहियां त हीउ हक़ु हिन जो आहे। पोइ उन धुर खे जंहिंजे ॻाल्हियुनि में सदाकत हूंदी आहे उनखे क़ुर पाक ॾींदो आहियां। बाक़ी चर जो कसम या पाणी जो कसम मां इन खे न मञींदो। माना तव्हां सम्झो था बाबा, जेको माण्हू क़तल करे छॾे थो उहो वाॻूअ जो डपु बि कहिड़ो रखंदो, उहो पाणीअ जी टुॿीअ जो बि डपु कहिड़ो रखंदो, उहो कसम बि कूड़ो खणी वेंदो आहे। कसम बि कूड़ो खणी वेंदो आहे। बिल्कुलु तव्हांजी ॻाल्हि बहितर आहे। अगरि साहब, तव्हां फ़ैसिला त कया आहिनि। ॾिसो, हिकु माण्हू जो कंहिंजो रोड एक्सीडेंट थी थो वञे, पोइ ख़बर पए थी त बाबा के ॻाल्हियूं थियनि थियूं त हीउ क़तल आहे, पोइ राजूणी सिस्टम में अचनि थियूं। पोइ सरदार ईअं कंदा आहिनि, खोड़ सारा सरदार असां ॾिठो पए त पोइ जेके मनपसंदि माण्हू हूंदा आहिनि, वेझा माण्हू हूंदा आहिनि, पोइ उन्हनि ते ॿी धुर ते ज़ोर रखंदा आहिनि त तव्हां हिन सां वांवार वठो। जीअं तव्हां पहिरीं ॻाल्हि कई त इहो पाण हलूं था हिन पासे लोही वारे पासे, इहो वञनि था टुॿी हणनि था, इहो सॼो वांवर वठनि था या कसम वठो। साइंसी बुनियाद ते इहा जांच थिए कोन थी। जंहिं माण्हुनि जो मुतालबो हूंदो आहे, हींअर जदीद दौर आहे, साइंस मौजूदु आहे, CDR निकिरे थी, पुलिस खे इन्वेस्टिगेशन करण जो ॾुआरी साबित थिए त पोइ ई हुनजो वांवर थिए। पर ईअं थींदो रहंदो आहे। तव्हां कहिड़ा फ़ैसिला कया आहिनि या इन्हनि फ़ैसिलनि खे तव्हां कीअं था ॾिसो, ज़ोर ज़बरदस्ती? सही, मां हिकु त ज़ोर ज़बरदस्ती वारा फ़ैसिला कंदो कोन आहियां। मां वंगारी वॾेरो न आहियां। उहे जेके वॾेरा उतां कोन ते विहारे पोइ उन्हनि खां मनपसंदि जा फ़ैसिला कराए ग़रीबनि सां ज़ुल्म ऐं जबर कयो वेंदो आहे,
मां फ़ैसिला तॾहिं कंदो आहियां जॾहिं ॿ धुरियूं राज़ी थी या कोर्ट सॻोरी मूंखे लिखंदी आहे त हीउ फ़ैसिलो अव्हां ॾे मोकिलियूं था, इहो फ़ैसिलो करे असांखे लिखत मोकिलियो। पोइ जेको फ़ैसिलो मां कंदो आहियां उहो पंहिंजे पेड ते लिखी ॾींदो आहियां ऐं कोर्ट उनखे एक्सेप्ट कंदी आहे। अच्छा, खून जो बहाव घणो आहे तव्हां वटि खून रखियलु जो आहे? बहा जेको आहे अॻु में मुख़्तलिफ़ रवाज हुया, पर हाणे जेके फ़ैसिला मां कयां थो उहे कोर्ट जे दियत, अॼुकल्ह जेका कोर्ट जी दियत आहे उहा 98 लख कुझु हज़ार समथिंग आहे, उन जे हिसाब सां कंदो आहियां मां। अच्छा हाकिम साहब, हिकिड़ा त खून थी वेंदा आहिनि धुरियुनि जा, जंहिंजो फ़र्ज़ु करियो ॿ धुरियूं आहिनि पाण में विढ़नि थियूं, उन्हनि जा 4 खून थी विया। पोइ उहे ई वरी सरदार जेके फ़ैसिलो कनि था, या तव्हां बि फ़ैसिला कया हूंदा, खून खून में भाव हलियो था वञनि, पोइ धुरियुनि जो एॾो वॾो नुक़सानु थिए थो, पोइ सॼा तबाह थियो था वञनि। इहा बि हिकिड़ी सामी हूंदी आहे, तोरी वञिजे त बाबा कंहिं पहिरीं खून कयो, ग़लती कंहिंजी, त पोइ ॿ खून जे करे खून खून में छो था वञनि, पोइ त ॾोहारीअ जे ॾोह जी साज़ा हुजणु घुरिजे। ईअं घटि थींदो आहे, तव्हां वटि बि ईअं आहे? बिल्कुलु, असांजा घणा जेके चङा आहिनि उहे खूननि में बराबरि कंदा आहिनि, लेकिन मां इहो कंदो आहियां जंहिंजो क़तलु थियो आहे उन जी वारिस अगरि माउ आहे, उन जी ज़ाल आहे, त उहे पैसा उन जे सगीरनि जे अकाउंट में जमा थियनि। पोइ जॾहिं उहे वॾा थियनि उहे वञी उन्हनि खे मिलणु खपनि। कंहिंजो बचो मरी थो वञे ऐं को वरी ॿियो मरे थो त उन खे पैसा नथा मिलनि, त इहे सॼी उमिरि दिलि मां नफ़रतूं नथियूं निकिरनि। पोइ वरी उनजा नौजवान जॾहिं वॾा थियनि था पोइ उहे वरी वञी पलांत कनि था, उनजे करे उहे फ़ैसिला बरक़रार नथा रहनि। मां कोशिशि कंदो आहियां त जेको माण्हू मरी वियो आहे जो उनजो मुआविज़ो उन जे वारसनि खे मिलणु खपे। ईअं न कजे त हाणे क़तल में जेको आहे बराबरि करे छॾिजे, इहो सरासर ग़लति आहे। माना उनजी सामी आहे, तोरे तके तव्हां करियो था, ईअं ई हुजण बि घुरिजे। हिकिड़ो ॾोहारी आहे, बाबा तो पहिरीं खून करे छॾियो, पलान में ॿियो खून थिए थो, पर जेको असुलु ॾोहारी आहे उनजे आउं इहो ई चवंदो आहियां सिंध में ईअं थिया आहिनि, माना खून खून में हलियो थो वञे। तव्हां इन नज़र में इन फ़ैसिलनि खे कीअं ॾिठो आहे? तव्हां वटि के अहिड़ा आहिनि, तव्हां अहिड़ा फ़ैसिला कया हुजनि, बाबा ॿ खून आहिनि, ॿिनि धुरी जा 2 क़तल थी विया, मुंहिंजी नज़र में हीउ जेको आहे ॾोहारी हो, पोइ मूं इहो हिकिड़ो ई खून उन्हनि जे मथां रखियो। असां हर हिकु खून जी अलॻि बहा रखंदा आहियूं। जंहिंजो क़तलु थियो आहे बाबा हिन जो क़तलु थियो आहे, इहे पैसा उनजे वारसनि खे मिलणु खपनि। हुन धुर जो क़तलु थियो आहे, उहे उनजे वारसनि खे पैसा मिलणु खपनि। धुरियुनि जा को कंहिंजो माइटु मरे थो, को कंहिंजो माइटु मरे थो, उनजे करे इहे खूननि में जेके लोढ़े छॾणु जंहिंखे चइजे, इहो सरासर ग़लति आहे। जंहिंजो माण्हू मरे थो उनखे ॾियणु खपे, ऐं जंहिं अॻिराई बेवाजिबी कई आहे उन अॻिराई बेवाजिबी असां अलॻि ॾंड रखंदा आहियूं उन धुर जे मथां। नाज़रीन, इहा अहम ॻाल्हि आहे त सिंध जे अंदरि जेके फ़ैसिला थींदा आहिनि, ख़ासि करे उत्तर सिंध में, जॾहिं धुरियूं विढ़ंदियूं आहिनि, क़तल थी वेंदा आहिनि, पोइ 4 क़तल थिया त पोइ सरदार अक्सर फ़ैसिलो कंदा आहिनि खून खून में हलियो वेंदो आहे। ईअं हुजणु न घुरिजे। सरदार हाकिम ख़ान इहा ॻाल्हि कई त माना तव्हां इन अमल खे, इन फ़ैसिले खे ई ग़लति सम्झो था त खून खून में न वञे। खून थी न वञणु खपे। अगरि साहब हिकिड़ो ॾिसो, ॾोहारी आहे, चोर आहे, धाड़ेल आहे, समाज जे लाइ हिकिड़ो नासूर आहे, उहे क़तल थी वेंदा आहिनि, पोइ उन्हनि जो बि फ़ैसिलो थींदो आहे, ॾोहारी ऐं धाड़ेलनि जो बि फ़ैसिलो थींदो आहे, ॾंड पई वेंदो आहे। जॾहिं त कंहिंजो भाॻे जे घर में घिड़ियो थो पवे, उहो मारिजी वञे थो, धाड़ेल को मारिजी वञे थो, पोइ असां तव्हां ईअं ॾिठो आहे उत्तर सिंध में इहे फ़ैसिला कनि था। सही, मां इन खे ग़लति थो सम्झां। छाजे करे कंहिंजे घर में केरु अचे ॾोह जे इरादे सां ऐं उहे जे मारिजी वञे त उन जो वरी खून बहा जेको आहे भाॻे ते विझणु, इहो सरासर नाजाइज़ आहे। जेको फुर करणु अचे थो उनजो खून फ़ोक आहे, उहो छो उनजे घर में वियो आहे। कंहिंजे घर में हला करे वञणु ऐं जे वञी मारिजे थो त उनजो, जेके बि चङा आहिनि, मां हिन मीडिया जे तसलसल सां सभिनि खे अर्ज़ु कंदुसि त महिरबानी करे जेको धाड़ेल या चोर कंहिंजे घर में अचे फुर करे थो, अगरि जे हू मारिजी थो वञे त उहो फ़ोक आहे, उनजी का बि मुआविज़ो वग़ैरह न रखियो वञे त बहितर आहे। मां कंहिंजो मयार कंदो। संग चटी वारा मामरा थियनि था, संग चटी विझो था छॾीनि, न्याणी जो ॾे वठि थियो थी वञे, क़तल बि थी वियो, उन में न्याणीअ जो संग थी वियो चटीअ में, पोइ उहा न्याणी वञी लोड़े थी। साईं, इहो सरासर ग़लति आहे, अलाह माफ़ी ॾे। इहे ॻाल्हियूं ॿुधियूं त जिन खूननि में न्याणियूं वयूं आहिनि उहे सॼी उमिरि आज़ाब जी ज़िंदगी भोॻीनि थियूं। मां कॾहिं बि संग चटी जो मुखालिफ़ आहियां। ॿिया वरी असां वटि बदे जा संग हूंदा आहिनि त बाबा मां तोखे संग ॾियां थो, पोइ तोखे जॾहिं पेट ॼाओ त मूंखे ॾिजांइ। पोइ उहे मामला हूंदा आहिनि त मां उहे पैसनि जी रक़म रखी उन्हनि खे संगनि खे ख़तमु कराईंदो हुउसि। हाणे हिकिड़ो तव्हांजी न्याणी ॼाई, उहा मिली, हाणे वरी ॿियूं न्याणियूं आहिनि उहे सर्वाइवल नथियूं करे सघनि। न्याणी जो रिश्तो जेको आहे उनजे रज़ामंदीअ सां कयो वञे, उन खां पुछा करे वञे। बाक़ी ईअं बकरी या ढगो त न आहे त तव्हां काहे ॾियो, तव्हां वञी उनखे परणायो। इहो सरासर ग़लति आहे। संग चटी विझणु जेको आहे ख़ुदा जो बि गुनाह आहे, हिन मुआशिरे जो बि गुनाह आहे, इहो विझणु न खपे। सरदार जेके बि आहिनि पंहिंजी बिरादरी राज जा अॻुवान आहिनि,
पोइ हालतूं अहिड़ियूं थींदियूं आहिनि, फ़ैसिला कंदा आहिनि सरदार पंहिंजो बि माना वहिंवार बि फ़ैसिलो थींदो आहे, चटी थींदी आहे हिकिड़ी दो ते, उहो पंहिंजो बि ॾंडु रखंदा आहिनि। तव्हां बि को रखियो आहे? इन ॾंड खे बि कीअं था साईं ॾिसो? असांजे बाबा साईं खे अलाह जन्नत नसीब करे, बाबा साईं असांखे हिकिड़ियूं 3 शयूं सेखारियूं। उहा फ़ैसिला करी पियो, मुंहिंजी दिलि ॾाढी ख़ुशि आहे, लेकिन फ़ैसिला करणु सवला आहिनि, निभाइणु ॾाढो ॾुखियो आहे। हिते तव्हांखे पची पको थियणो पवंदो, रोज़ो रखिणो पवंदो, दोस्तनि जी दोस्ती तव्हांजी ख़तमु थी वेंदी, को दोस्त तव्हां ॾे अचे उन दोस्तीअ जे चवण ते फ़ैसिलो न कजो। पैसा लालच जेका आहे उन ते कॾहिं फ़ैसिलो न कजांइ, ऐं पंहिंजे मिट माइट जेको आहे उन खे बि सम्झी कॾहिं फ़ैसिलो न कजांइ। अगरि हिकिड़े दोस्त जे चवण ते फ़ैसिलो अव्हां कयो, ऑटोमेटिकली उहो दोस्त कंहिं ॿिए खे ॿुधाईंदो, ॿियो टे खे ॿुधाईंदो, अव्हांजे लाइ माण्हुनि जे दिलि में नफ़रत पैदा थी वेंदी, अव्हां ॾे को बि माण्हू न ईंदो। अगरि हिकिड़े खां अव्हां पैसा वरिता, उहो हिकिड़ो ॿिए खे ॿुधाईंदो, ॿियो टे खे ॿुधाईंदो, ऑटोमेटिकली या सभिनी माण्हुनि खे ख़बर पइजी वेंदी हली। मां हथ मथे करे चवां थो, अॼु ॾींहं ताईं को बि साबित करे त हाकिम ख़ान कंहिंखां गाॾीअ जा पैसा वरिता हुजनि या कंहिं दोस्त जे चवण ते फ़ैसिलो कयो हुजे, को बि अची हिन मीडिया ते ॻाल्हाए त मां उनजो हाकिम ख़ान पाणी राज बिरादरी खे वेड़ा फ़ैसिला कराईंदो आहे। साईं हाकिम ख़ान सरदारी पग मां ॿधी 2014 में, अॻु में असांजो सरदारी राज ते ॿारहो हूंदो हुयो, बिजार हूंदी। मां अलाह ताला खां दुआ घुरी त रब्बुल आलमीन सॼी दुनिया खे कंहिंजो मोहताज न कजांइ, उन जे सदके मूंखे मोहताज न कजांइ त मां वञी राज क़ौम जे अॻियां हथु टंगियां, सुभाणे मां उन्हनि जो इंसाफ़ न करे सघंदुसि, उन्हनि जा फ़ैसिला सही न करे सघंदुसि। मूं पंहिंजे पग ॿधण खां पोइ उहो ॿारहो सिस्टम, उहा बिठ बेगर छेले ॿकर वारी पंहिंजी 2014 पग ॿधियमि, उहा सभु शइ ख़तमु करे छॾियमि। न कंहिंखां अॼु ॾींहुं गाॾीअ ते लथो अथमि, चांहि जो ढुक, पाणी जो गिलास या शरबत जो गिलास पंहिंजे खीसे मां पीआरींदो आहियां। न मां सियासी वॾेरो आहियां, न मूं ते के सियासतदाननि जा एॾा थोरा अहसान आहिनि। रब्बुल आलमीन पंहिंजे ॾाढो कीअं थो हले, माण्हू अचनि था हज़ारे फ़ैसिला कनि था, उन्हनि खे मानी टुकर चांहि बहे, पोइ हीउ सॼो कीअं थो अलाह ताला ॾे पियो। रब्बुल आलमीन हलूं पिया, पंहिंजी रोज़ी आहे, ज़मींदारी आहे, पंहिंजा कुझु कारोबार आहिनि जंहिं मां हलूं पिया। किथे बनी बारो आहे, कहिड़ो इलाइक़ो? बदीन में मुंहिंजी ज़मीन आहे, ठटे ज़िले में मुंहिंजी ज़मीन आहे, मुंहिंजे ॻोठ में मुंहिंजी ज़मीन आहे। गुज़र सफ़र आहे, मां एॾो वॾो अरब खरपती कोन आहियां। आनियूं ऐं ॾुथ ॾियारी चाढ़ियूं, रब्बुल आलमीन ॾे पियो, अच्छा कपिड़ा पाए हलूं पिया, न असां ते कंहिंजो रुपयो आहे, न वरी असांजो कंहिं ते रुपयो आहे। अलाह पाक ॾे पियो, माण्हुनि जा मामला हल पिया कयूं। अॻियां प्यार जो परणो, पोइ कारोकारीअ जो इल्ज़ाम थिए थो, पोइ उनजे मथां बि ॾंड लॻनि था। छा प्यार जो परणो करणु ॾोह आहे, या इन खे तव्हां कीअं था ॾिसो? उनजे मथां बि खून जूं चटियूं विधियूं वञनि थियूं, उन्हनि खे राजनेकाली ॾिनो वञे थी। इन में मां अगरि को कमेंट ॾींदुसि त ग़लति लॻंदो, त कंहिंजी न्याणी केरु ॼाणे निपाए वॾो करे ऐं उहा पंहिंजे आशिक़ सां हली वञे ऐं उते वञी मीडिया ते चवे त मूंखे मुंहिंजे माउ ऐं पीउ खां ख़तरो आहे, कोर्ट में घुराए उन्हनि खे ॿधाराए, इहे प्यार जे परणनि जे मां ख़िलाफ़ु आहियां। लेकिन मां इहे फ़ैसिला कंदो ई न आहियां। मुंहिंजा पंहिंजा ज़ोरी ज़ना जो फ़ैसिलो मां न आहियां कंदो, जेका प्यार जो परणो करे वेंदी आहे उनजो फ़ैसिलो मां न आहियां कंदो। इहे फ़ैसिला बिल्कुलु मां पंहिंजे हिसाब सां ख़तमु करे छॾिया आहिनि। इहे वञी कोर्ट में हल करायो या वञी पंहिंजे बिरादरी में हल करायो, इहो फ़ैसिला मुंहिंजे करण जा आहिनि ई कोन, मां न कंदुसि। अॻियां फ़ैसिला थियनि था, फ़ैसिलनि में धुरियूं, पाण में टकराव हूंदो अथनि वॾो, पोइ तव्हांजे जेॾी महिल ओताक ते ईंदा आहिनि, फ़ैसिला थींदा आहिनि, ॾे वठि थींदी आहे, कॾहिं कॾहिं गुस्सो ईंदो आहे, कावड़ ईंदी आहे तव्हांखे? कोशिशि कंदो आहियां त मां पॉज़िटिव रहंदो आहियां, पर कंट्रोल कंदो आहियां धुरियुनि खे, जीअं पाण में बदमग़ज़ी पैदा न थिए। अगरि को विच में ॻाल्हाईंदो आहे उन खे चवंदो आहियां त बाबा हिकु धुर पंहिंजी ॻाल्हि पेश करे, उन खां बाद सभिनी खे वारो ॾियो वेंदो। जेसीं ताईं अव्हां ॻाल्हाए बसि न कंदव, तेसीं ताईं तव्हांखे ॿुधंदुसि, तव्हांखे ॿुधी बाद में फतवा ॾींदुसि। अलाह जा करमनि, मुंहिंजे फ़ैसिले में अॼु ॾींहं ताईं का अहिड़ी बदनज़मी न आहे थी। अॻियां फ़ैसिला अचनि था, जीअं मूं ॻाल्हि कई क़त्ल जी, हिकिड़ो ब्लाइंड मर्डर थियो थो वञे, का ख़बर न आहे, उनजी साइंसी पुलिस तहक़ीक़ात करे या ॻाल्हियुनि जे आधार ते अची फ़ैसिलो कनि, वांवर वठनि, क़ुर वठनि? ॾिसो न, असांजे जेके मामला आहिनि, पहिरियां त जुडिशरीअ जो आहे त उहे मामला उकलाइनि, पहिरें नंबर ते पुलिस जो कमु आहे त उन खून जी जांच कनि। पर असां वटि पुलिस जेका आहे, हिकु त सियासी दॿा सरदारनि जा बि त राजनि ते सरदारनि जा बि पवनि था, सियासी वॾेरे जा बि पवनि था, सियासी पॉलिटिशियन जा बि पवनि था। पोइ उन में पुलिस बेगुनाह खूननि में कोशिशि कंदो आहियां त उतां जूं ज़मीनी हक़ीक़तूं, उतां जे चङनि खां पुछा ॻाछा करे, गवाहियूं कठे करे, बाद में जेको आहे उन क़त्ल जी फतवा ॿुधाई। माना खून भले हलियो वञे, सरदार जी ॾाढ मुर्सीअ ते, नारवा सलूक ते कंहिंजो खून वञे त भले वञे, न उन खून खे असां साबित कंदा आहियूं। अगरि कंहिंजो खून थियो आहे जो,
असां उन खून खे साबित कंदा आहियूं। मूं वटि अहिड़ा फ़ैसिला आया जेके 20 साल पुलिस माण्हू ॿिया चालान करे छॾिया, बदमी जेको आहे उन्हनि खूननि खे साबित करे उन्हनि ई ॾोहारियुनि ते असां उहा खून जी चटी विधी। कहिड़ा अहिड़ा खे तव्हांखे यादि आहिनि अहिड़ा? हिकिड़ो फ़ैसिलो मूं वटि लगारी डॉक्टर बरकत लगारी फ़ैसिलो खणी आयो। उन्हनि जेको माण्हू हिते टैक्सी हलाईंदो हो कोटड़ी में, उन खे खणी विया टैक्सी कराए, पोइ उन खे मेहड़ वारे पासे मारे गुम करे ऐं गाॾी हुनजी खणी हलिया। पोइ बाद में पुलिस जेको आहे अहिड़ो केस कयो जो हू माण्हू जेके टैक्सी कराए विया उहे छॾाइजी विया हलिया। बाद में असांजो SHO नेक मोहम्मद हुयो, उन उन्हनि खे ॿधी क़बूलदार कयो। पोइ मूं वटि आया, हिते मूं फ़ैसिलो कयो। उहे साॻा माण्हू हुया, कलोड़ा आऊं सम्झां थो, कलोड़ा हुया मुंहिंजे ख़्याल में, ॿी ज़ात मूंखे एग्ज़िट न हुई पर कलोड़ा हुया। उन्हनि जे मथां असां उहा चटी विधी। ऐं ॿिया बि अहिड़ा मामला इलाही आया मूं वटि जेके गुमनाम खून, मरीन जो हिकिड़ो खून हुयो पंहिंजो, मां फ़ैसिलो कयो जाम नवाज़ अली जाम साहब जे उताक ते, उते बि अहिड़ो खून थियो, हिकिड़ो माण्हू मारे गुम करे छॾियऊं। महीनो खनि जेको आहे उहो माण्हू बाद में मिलियो, जिन मारियो उहे वरी जेका जिन माण्हू मूं वरी उन्हनि ते इल्ज़ाम पिया हणनि त बाबा इन्हनि मारियो आहे, असां नाहे मारियो। पर पोइ ॻाल्हियूं जॾहिं असां पूरी मां इन्वेस्टिगेट कई, मां उतां जे चङनि खां, उतां जे पुलिस जे IO खां, सभिनी खां पुछा ॻाछा करे उहो क़त्लु जेको आहे जिन कयो, मां उनजे मथां विधो। मां कोशिशि कंदो आहियां त मां अगरि को पुलिस वारो हूंदो आहे त उन खां मां पुछा कंदो आहियां त बाबा हीउ क़त्ल जो मामिलो आहे, अलाह हक़ों बि रखे ना हक़ों बि रखे, अव्हां मूंखे उहा शइ ॿुधायो जेके हक़ीक़तूं आहिनि, ख़ुदा खे हाज़िर नाज़िर थी। जहिड़ो करे मां उन्हनि खे बि कलाम पाक जो इस्म विझंदो आहियां त हीउ मूं जे मथां बार आहे, इन में मूंखे अव्हां अहिड़ी सजेशन ॾियो जीअं मां कातल ताईं पहुचां। उहे अहिड़ियूं सजेशनियूं ईंदियूं आहिनि। अच्छा, फ़ैसिले खां अॻे तव्हां हुन ते होमवर्क कंदा आहियो, माना इन्वेस्टिगेशन कंदा पिया आहियो? फ़ैसिले दौरान ई मां अच्छा, कंदो आहियां, फ़ैसिले दौरान ई इन्वेस्टिगेट कंदो आहियां, हर ॻाल्हि पुछा कंदो आहियां, पुछा करे पोइ ई मां उन ते रखंदो आहियां। काछे में मूं वटि रोस्तमानी जो हिकिड़ो फ़ैसिलो आयो। उते रोस्तमानी हिकिड़ो छोकिरो हुयो 12 सालनि जो, उन खे को माण्हू खणी वियो, खणी वञी जेको आहे उन सां ज़ना करे उन खे क़त्लु करे छॾियो। पुलिस जेको आहे माण्हू जांच में ॿधा पर खून साबित न करे सघिया। तक़रीबन उहो 20 सालनि खां पोइ मूं वटि फ़ैसिलो आयो पोएं साल, उन में रोस्तमानी बिरादर जा नेक मर्द बि हुया। मूं तॾहिं पुलिस जा नंबर हथु कया, उन टाइम जा SO छा, उन्हनि खां पुछा ॻाछा करायमि, वरी ज़मीनी हक़ीक़तूं पुछा करायमि। बाद में उहा ख़बर पई त उहो माण्हू उन ई मारियो जंहिंखे पुलिस छॾे ॾिनो। उहो खून मां उन्हनि जे मथां जो क़बूल कयो। शकरंड वारो हिकिड़ो वाक़ियो थियो, माल जे चारण ते माण्हू क़त्ल करे छॾंदा। मां जॾहिं इंसाफ़ जी कुर्सी ते वेहंदो आहियां, हिकु त मां दुरूद शरीफ़ जी तलावत कंदो आहियां, अलाह ताला खां दुआ घुरंदो आहियां त मुंहिंजा मालिक साईं मूंखे उहो चवाराए जेको तोखे वणे। पोइ मूंखे अलाह ताला पंहिंजे तरफ़ां अज़गैबी मदद ॾींदो आहे। मुंहिंजे पासे में भले मिनिस्टर वेठो हुजे, कहिड़ो नवाब सरदार वेठो हुजे, फ़तवा जे टाइम ते मां अलाह खे हाज़िर नाज़िर थी फ़तवा ॾींदो आहियां। मुंहिंजे अॻियां का पहर नज़र मूंखे न ईंदी, जेको अलाह मूंखे सम्झ में ॾींदो आहे उहा ई फ़तवा ॿुधाईंदो आहे ऐं माण्हू क़बूल करे उनखे एक्सेप्ट कंदा आहिनि। ॿिया सरदारनि खोड़ उहो बि हाणे तव्हां ॾे पंहिंजे राजनि जा फ़ैसिला मोकिलीनि था। फ़ैसिला मोकिलण खां पोइ तव्हांखे भारत कंदा? न, अलाह जा करम आहिनि त हुननि खे ख़बर आहे त हाकिम ख़ान जेको आहे फ़ैसिले में कंहिंसां बि नाजाइज़ी न कंदो। सरदार या वॾेरा मूंखे फ़ोन कंदा आहिनि त साईं तव्हां इंसाफ़ कंदड़ आहियो, असांखे अवामा इंसाफ़ जी उमेद आहे त हीअ असांजूं दिलियूं ठाहे छॾियो। नाज़रीन, हिकिड़ी अहम ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां त सिंध जे अंदरि फ़ैसिलनि जो रवायती अमीन सरदार हाकिम खानवाणी सिंध में तमामु हिकिड़ो ज़बरदस्त पंहिंजो नालो कमाए थो, सुठा फ़ैसिला कंदड़ आहे। अॼु हिकिड़ी तिखी मिठी सवाल बि करे था छॾियूं, असां सरदारनि जे मथां इल्ज़ाम हूंदो आहे त धाड़ेल ॾोहारी पालींदा आहिनि, पोइ तव्हां बि भला इन में किथे इन्वॉल्व आहियो छा आहे? साईं, हाणे मां त पंहिंजी तारीफ़ पाण कंदुसि त उहा चवंदा त पंहिंजी तारीफ़ पाण करणु माना हिकिड़ी सुठे माण्हू लाइ सुठो न आहे। पर मां जेको ॾिठो आहे त सिंध में या पंजाब में या बलोचिस्तान में किथे बि अमन में ॿ शयूं खरड़ पैदा कंदियूं आहिनि, हिकिड़ो पुलिस, ॿियो वॾेरो। अगरि अव्हांजो वॾेरो करप्ट आहे त अव्हांजो अमन अमान तबाह आहे। पुलिस अॻे करप्ट आहे। मुंहिंजो इलाइक़ो जीअं अव्हांजो कोहिस्तान आहे त मुंहिंजो इलाइक़ो झांगारा खां मथे, अव्हां राति ॾींहुं हलो, अव्हांखे न मोटरसाइकिल जी चोरी मिलंदी, न अव्हांखे माल जी चोरी मिलंदी। घर जी चोरी त कॉन्सेप्ट ई कोन्हे। जॾहिं खां असां ॼावा आहियूं त असांजे इलाइक़े में कॾहिं बि कंहिंजे घर में दाड़ो नाहे लॻो, न कंहिंजे ढोर जी चोरी आहे। मां पंहिंजे इलाइक़े में सख़्तु आहियां। अगरि का चोरी थींदी आहे त मां पेरियुनि सां पाण वञी निकिरंदो आहियां, पोइ पुलिस खे बि चवंदो आहियां, जेको चोर साबित थींदो आहे त पोइ उन खे पुलिस खां बि मोचड़ा हणाईंदो आहियां
ऐं उन ते अगरि हिकिड़ी ॿकरी काहे वियो त 4 ॿकरियूं जुर्मानो, अगरि हिकिड़ी कंहिंजी ढगी काहे वियो त उन ते 4 ढगियूं जुर्मानो, पुलिस जा पैसा, पुलिस जा जूता जुदा ऐं उन ते उन माण्हूअ जो ॾंडु ॾोह जुदा। उन जे करे असांजो इलाइक़ो हींअर ॾोहनि खां बिल्कुलु साफ़ु आहे। असांजे थाणे ते को बि सुठो एसएचओ जेको आहे उहो अचण लाइ तयारु न आहे हूंदो त इन थाणे ते किरायम आहे कोन को, कमाई मां इन थाणे ते न वेंदुसि। त अलाह जा करम आहिनि, अलाह जा अहसान आहिनि त असां पंहिंजे इलाइक़े जी मालिकी कयो वेठा आहियूं ऐं असांजो इलाइक़ो सेफ आहे। पूरे पाकिस्तान खां टूरिस्ट ईंदा आहिनि मुंहिंजे इलाइक़े में। बाग़ पंजतन पार्क जे नाले सां असां वटि चश्मो मशहूरु आहे, त पूरे पाकिस्तान जा माण्हू ईंदा आहिनि ऐं बेखुटका ईंदा आहिनि, राति ॾींहुं हलंदा पिया आहिनि, उन्हनि खे को पखी बि नज़र न ईंदो। नाज़रीन, हिकिड़ी ॿी अहम ॻाल्हि थो करियां सरदार हाकिम ख़ान नवाणी जे हवाले सां। संदसि बिरादरी जो हिकिड़ो ब्लाइंड मर्डर थियो, क़तल थियो 2 साल अॻे। हिकिड़ा सिंध जे अंदरि सरदार मौजूदु आहिनि, उहे रुॻो फ़ोन कंदा आहिनि पंहिंजे जेको आहे ॿिए वॾेरे नंढे खे मोकिले छॾंदा आहिनि वञी ॻोल्हा करियो। तव्हांजो हिकिड़ो क़तल थियो 2-2.5 साल अॻु नौजवान जो, उते पेर बि तव्हां पाण खयां, बिरादरी खे बि तव्हां क़ाबू कयो, हिकिड़ी बिरादरी माना खून ॾे वेही पए। उहो थोरो असांजे नाज़रीन खे किसो ॿुधायो। साईं, इहो किसो हीअं थियो जो मुंहिंजो नुहाणी आहे पंहिंजो नियाज़ मोहम्मद, उहो मूं वटि आयो त मुंहिंजो भाइटियो राति खां गुम आहे, नंबर बि बंदि अथसि। हिते असांजे SP ऑफिस में गुज़ारे वियो आबासी, इहो केरु हुयो हिकिड़ो आबासी हो मोबाइल ट्रेस कंदो हुयो। मां उन खे नंबर ॾिनो, अधु कलाक खां पोइ फ़ोन आई उन नियाज़ नुहाणीअ खे त हिकिड़ो असांखे लाश मिलियो आहे जंहिंजी सुञाणप कोन थी थिए। त हू वीचारो अॻु में हुनजो 15 ॾींहं जवान पुटु 20 सालनि जो गुज़ारे वियो। वरी जो ई भाइटे जो ॿुधाई त हू बेहोश थी किरी पियो। मां हुनखे पंहिंजे गाॾीअ में खयो, पंहिंजा नुहाणी बिरादरी जा माण्हू खयां, असां उन स्पॉट ते पहुतासीं। जेॾीमहिल असां उन लाश जी कंडीशन ॾिठी त हुनखे ॾाढो बुरी तरह सां मारियो वियो। हुन जूं अखियूं कढियूं वयूं, हुनजो नकु कपियो वियो, उनजी पूरी जेका बॉडी आहे उन ते खंजर लॻल हुया। असां इहो सम्झो त हीअ कंहिं गैरत जे मामले ते मोल आहे। अंदाज़ो इहो लॻो त हिन जो अखियूं निकितलूं आहिनि, हिन जो नकु कपियल आहे। पोइ लाश कढाए पोस्टमार्टम लाइ मोकिलियोसीं। SSP हिते अमजद शेख साहिबु हुयो ऐं DIG नईम शेख साहिबु हो, ॿई महिरबानी हुया। उन्हनि खे मुंहिंजो साईं हीउ क़तलु थियो आहे, ॾाढो तमामु नाहक क़तलु थियल आहे, इन में मूंखे तव्हां पंहिंजी GIT ठाहे ॾियो ऐं मूंखे पहिरीं जेके आहिनि उहे नवाब शाही सांगड़ खां घुराए ॾियो। हिकिड़ो सेवण जो पहिरीं असां खणी पहुतासीं। पुलिस डिपार्टमेंट जा पहिरीं या आम जेके तव्हां लोक ॾाप रखंदा, लोकल जा बि हुया, पुलिस डिपार्टमेंट जा बि हुया। पोइ हिकिड़ो पहिरीं असांजो सुमर ब्राह्मणी जेको आहे उहो आयो, मशहूरु आहे, उहो आयो, उनखे पेर ॾेखारियोसीं। उन असांखे ग़लति ॿुधायो। उन ॿुधायो त हीअ जेके साम्हूं घर आहिनि ही माण्हू उन्हनि जो हितां हिनखे मारे एॾे भॼी वियो आहे। उहो भला हुननि सां मिलियल हो या उनजी ग़लति तजज़ियो, मिलियल कोन हुयो पर हुन ग़लति तजज़ियो ॾिनो। मां हुन मां सेटिस्फाई न थियुसि। हुन धुर जा माण्हू सभु आया, साईं असां हर माण्हू क़ुर खणण जे लाइ तयारु आहियूं, असां नाहे मारियो। बाद में जेके मां 2 पहिरीं ॿिया घुराया, मां 2 ॾियारा उते एंड स्पार ते वेठो रहियुसि पूरी बिरादरीअ सां गॾु। जंहिं ॾियारे मां हू पहिरीं घुराया त मां पूरी बिरादरी पंहिंजी घुराई। जून जो महीनो हुयो, वॾी गर्मी हुई। पोइ उते हू पहिरीं आया, पहिरीं पेर ॾिसी ॿुधायो त साईं हिकिड़े खे त जंहिंखे क़तलु कयाऊं आहे, छुरा हयां हुआ, उहो हिन साइड खां भॻो आहे, पर जिन क़तलु कयो आहे उन जे बि राइट हैंड खे धकु लॻल, उन जो रतु बि हिन पासे वञे थो। उहो कीअं हुननि खे ख़बर पए थी? एतिरो दिमाग़ रखनि था? पोइ दिमाग़ रखनि था पहिरीं। पोइ मां जेको आहे जंहिं पाड़े जो माण्हू मो उन जे बिरादरीअ खे चयमि त अव्हांजा जेके बि पेर बि सुञाणनि था पहिरीं त हीउ फलाणे राज जो पेर बि सुञाणीनि था, लेकिन हिननि अहिड़ो कोन ॿुधायो। हुननि धक जो ॿुधायो त मूं चयो हाणे जो धकु लॻो आहे त ज़रूरी हिन जे गैरत जो मामिलो हूंदो त बिरादर जो ई को हूंदो। सभु माण्हू जेके बिरादर जा मुंहिंजो 10 सालनि खां वधे 70 साल ताईं सभु वठी अचो। उन में नुहाणी बिरादरी बि मां गॾु कई। हुननि जो शक जेको हुन सूमर ब्राह्मणीअ ॿुधायो त असांजो मुड़ुसु हिननि मारियो आहे। सभु लाइन में करे बीहारियऊं, मां पुलिस बि बीहारी, पंहिंजे राज जा मोहतबरीन बि बीहारिया। असां जेको आहे चेक कंदा आयासीं माण्हुनि खे, सभिनी खे, त हिकिड़े हमरा खे हिते कट लॻल हुजे। राइट आंगूठे में। मां हुन खां पुछा कई तोखे छा थियो आहे? हुन ॿुधायो त मां फिलाणे सैद जो नौकर आहियां, उते जेको आहे मां किरी पियुसि, मूंखे शीशो लॻो आहे। पुलिस खे मुंहिंजो हिनखे तव्हां पाण रखो, इन्वेस्टिगेशन पियो कयां। वरी अॻियां वियुसि, ॿिए छोकिरे खे बि हिते जेको आहे कट लॻल हो। उन खां पाण में छा थींदा हुआ? हिकिड़ो जेको मरे उहो मामे जो पुटु हुजे, ऐं ॿिन्ही खे जेके कट लॻल आहे उहे पाण में रिश्ता वेझा रिश्ता हुननि जा हुया। हुन खां पुछा की तोखे छा थियो? अची मुंहिंजे मोटर साइकिल जी चैन लथी आहे, मूंखे उहा लॻी आहे। उहो मां पुलिस खे ॾिनो।
ॿ माण्हू जो मां पुलिस खे ॾिनो त हू जिन जो क़तलु थियो उन्हनि जो माण्हू बि असांजो मरे, ॿधायो ॿधाए बि असांखे मुंहिंजो तव्हांखे जिन ते शक आहे उहे नाला तव्हां ॾियो। हा 4 माण्हू जेके आहिनि उहे बि उन्हनि ॾियो। नाला ॾिना, मां पुलिस जे हवाले कया। ईद वारो ॿियो ॾींहुं हुजे, मां पाण थाणे ते वियुसि, थाणे ते वञी सूबेदार खे मुंहिंजो जेको सभ खां हल्को आहे उनखे घुरा। सूबेदार ॿाहिरि कढी आयो, मुंहिंजो सच पतलो खणी अचो ऐं हिन खां सची करायोसि। सच पतलो जीअं खणी आयो थी मां सभु सच थो ॿुधायां। हिन खे पंहिंजे माईअ मारायो आहे, उन धक खां पहिरीं धक खां पहिरियां ई हिन खे पंहिंजे घरवारी मारायो आहे। ऐं मूंखे जेको आहे हिननि इस्तेमालु कयो आहे त तूं हिन खे, हू छोकिरो वरी कंहिं ॿिए तरीक़े जो हुजे, बिल्कुलु उनखे बहाने सां वठी हल असां अचूं था। ख़ालिद ऐं मुनीर मूंखे चयो, पोइ असां हिनखे हिते खणी पहुतासीं। हिनखे छुरो पहिरियां जेको आहे मूं हयो त मूंखे हथ में धकु लॻी पियो, पोइ हू उतां वठी भॻो ऐं पोइ हिनखे असां अॼु ड्रोड़ी पहुतासीं। पोइ इते हिनखे असां खंजर हणी मारिया ऐं अखियूं ऐं असां हिन जा नकु इन जे लाइ वॼो त जीअं असां ते केरु शक न करे, ॿी धुर ते करे त बाबा ही गैरत ॿिए राज ते करे त ही गैरत ते मारियो वियो, जीअं असां ते को शक न थिए। पर इहो कमाल पहिरीं जो आहे, इहो कमाल पहिरीं जो आहे। पोइ हुन असांखे उन ई टाइम जेके पैसा छोकिरे खां कढियाऊं, मोबाइल कढियाऊं, उहे रत वारा पैसा बि मिलिया, उन मोबाइल खे रत बि लॻल हुयो। ॿियो हुनजो पर्स जेको उछलायूं या सभु मिलिया, चौपल उछलायूं या चाकू जिन सां हिनखे हुननि मारियो, उहे सभु हथियार असांखे कढी न, पलांद बि बचायो, जहिड़ो बचायो, जहिड़ो बि बचायोसीं। क़ौम में वॾो तज़ाद थिया, हिकिड़ी पुलिस जी जांच थिया, उन जांच में सावन सां गॾु सुकनि सां गॾु सावा बि सड़ी वञनि। अलाह जा करम थिया जो मालिकनि जा असली कातिल बि लभिजी विया हलिया। अगरि जीअं ॾिसो जरगा सिस्टम सुप्रीम कोर्ट जी पाबंदी आहे न, जी तव्हांजो बि फ़ैसिला जेके आहिनि उहे बि वञनि जरगे ॾांहुं था। या तव्हां ॻाल्हि कई त असांखे ख़ुदि कोर्टूं अदालतूं लिखंदियूं आहिनि त सरदार हाकिम ख़ान खां फ़ैसिला करायो। पोइ कॾहिं अहिड़ो को ग़लति फ़ैसिलो थियो या ॿी धुर तव्हांजो फ़ैसिलो नथी मञे त पोइ तव्हां छा था करियो? मां फ़ैसिला करे उन धुरियुनि जे पेट ते लिखी ॾींदो आहियां त वाह मूं ही फ़ैसिलो कयो आहे। अगरि जे ठहंदऊं त पंहिंजो भलो अथव, विढ़ंदऊं त पंहिंजो बुरो अथव। अगरि जे मुंहिंजो फ़ैसिलो अव्हांखे क़ाबिल क़बूल न आहे त या वञो कोर्ट में या वरी कंहिं ॿिए सरदार ॾे वञो। मुंहिंजो फ़ैसिलो इहो ई, मां कंहिंसां बि ज़ोरी ज़बरदस्ती करे फ़ैसिला न मञाराईंदो। अगरि साहिबु तव्हां फ़ैसिला जीअं 2014 खां पोइ तव्हां पग ॿधी न, जी सरदारी पग ॿधी, उन खां पोइ तव्हां जेके फ़ैसिला कया आहिनि सिंध जे अंदरि, कहिड़ा ज़िम्मेवार अहिड़ा जेके ज़बरदस्त फ़ैसिला कंदड़ सरदार या अहिड़ा अमीन तव्हांजी नज़र में अॼु बि जेके इंसाफ़ भरिया तव्हां वांगुरु फ़ैसिला कनि था? मुंहिंजो क़ाबिल इज़त क़ाबिल एतिराम चाचा सरदार मीर मंज़ूर ख़ान पंवर, मीर मंज़ूर जो तमामु वॾो नालो, मुंहिंजे बाबा जी जॻह ते हुयो। वॾो हिकिड़ो असांजे सिंध जो मायानास अमीन हुयो। ऐं इन माण्हूअ जे वञण सां पूरे सिंध जो नुक़सानु थियो आहे। इहे माण्हू सदियुनि में पैदा थींदा आहिनि। इन्हनि माण्हुनि जा ख़ाल भरण ॾाढा ॾुखिया आहिनि, लेकिन अलाह साईं हुननि जे औलाद में हिमत ऐं तौफ़ीक़ ॾींदो। असां इन घर जे लाइ दुआगू आहियूं। सरदार साहिब जो पुटु बि हींअर जेको पगदार आहे सुठा फ़ैसिला पियो करे। ऐं ॿियो असांजो नामिनेट अमीन आहे सिंध जो वॾेरो मोहम्मद ख़ान जूने जो, ॾाढो बहितर फ़ैसिला करे थो। इन्हनि माण्हुनि सां मूं फ़ैसिला कया आहिनि जेके बहितर कनि था। आम वॾेरा जेके आहिनि उहे बि जेके अलाह जो ख़ौफ़ रखनि था उहे बि फ़ैसिला कनि था। सभई वॾेरा ग़लति बि न आहिनि। पोइ ॿिया पार्टियुनि वारा, उहे पार्टियुनि वारा जेके अपोज़िशन में, उहे मोकिलीनि था फ़ैसिला? साईं मां जॾहिं PTI में हुयुसि 2018 जे इलेक्शन में, त अक्सर मूं वटि सेवण तालको ऐं जामशोर ज़िले जा घणा फ़ैसिला ईंदा आहिनि। हू त मूं ॾे सॼे सिंध जा फ़ैसिला ईंदा आहिनि, पर हिन ज़िले जो मां मुखालिफ़ हुयुसि, PTI जो डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट हुयुसि, CM हाउस वाहड़ में पिंडाल लॻाराए मूंखां फ़ैसिला कराया वेंदा हुया। हिते तव्हांजे जामशोरे में मलक असद सिकंदर जा जेके राज क़ौमूं आहिनि उन्हनि जा फ़ैसिला बि मां कंदो आहियां। ॿई धुरियूं एतमाद करे ईंदियूं आहिनि। असांखे जेको अलाह सम्झ में ॾींदो आहे उहो ॿुधाईंदा आहियूं ऐं माण्हुनि खे क़ाबिल क़बूल ईंदो आहे। अॻिलो आख़िरी सुवाल, हीउ सॼो खफ़ो सॼो सिस्टम, पोइ कॾहिं कॾहिं बेज़ार बि थींदा आहियो या चवंदा आहियो त फ़ैसिलो करिणो आहे? बाबा साईं जी ॻाल्हि मूंखे यादि ईंदी आहे त बाबा साईं जॾहिं बीमार हुयो त 2 माण्हू ॿाहुनि मां वठी पोइ बि जेको आहे फ़ैसिला कंदो हो। पोइ वरी ईंदो हो त तकलीफ़ थींदी हुअसि। पोइ चवंदो यार मां हाणे अॼु खां पोइ फ़ैसिला हाकिम ख़ान वञा त मूंखे मनह कजांइ। पोइ जॾहिं माण्हू वरी ईंदा हुया त मां चवंदो हुउसि बाबा हाणे तव्हांखे तकलीफ़ थी थिए, अव्हां फ़ैसिला न कयो। पोइ मूंखे चवंदो हुउसि बाबा सिंध जा सरदार पीर मीर सभु छॾे जो माण्हू मूं में इमेद सम्झी अचनि था त मां जेसीं ताईं मुंहिंजे सिसीअ में साहु आहे तेसिताईं मां माण्हुनि जी इमेद ख़तमु न कराईंदुसि। उन फ़लसफ़े खे ॾिसो करे त मूंखे अलाह साईं सिहतमंद कयो आहे। ऐं मुंहिंजे वञण सां 2 माण्हू ठही पवंदा, हिकिड़े घर जो भलो थी पवंदो ऐं मूंखे सिर्फ़ु
ॿ लफ़्ज़ सवाब जा मिलंदा, मां सिर्फ़ु सवाब जी ख़ातिर थो कयां। बाबा जो जेको नक्शो कदम ते बाबा तव्हां जो जेको हलिया उन में तव्हां मुतमिन फ़ैसिला सही पिया कयो, तव्हांजो ज़मीर साईं मुंहिंजो ज़मीर त मुतमिन आहे, वधीक हाणे हीउ मुआशिरो आहे, अवां उन खां पुछा करे सघो था। वॾी महिरबानी हाकिम साहब तव्हांजी। महिरबानी भरी बख़्श साहब, महिरबानी। नाज़रीन, सरदार हाकिम ख़ान नवाणी मूं तव्हांखे पहिरीं बि ॿुधायो, सिंध जे अंदरि फ़ैसिला करण में तमामु वॾी मक़बूलियत माणे चुको आहे ऐं हर ॿिए ॾींहुं खूननि जा फ़ैसिला, बिरादरी जे तकरारनि जा फ़ैसिला, उन्हनि धुरियुनि खे ठाहिणु, खीर खंड करणु संदसि ओताक जेकी आहे सदाईं वसे पई। असांजी दुआ आहे त बिरादरियूं सिंध जे अंदरि इन खूनरेज़ी जेकी थिए थी उन्हनि खां परे रहनि ऐं गॾोगॾु ही जेके अमन तबाह थिए थो, जेके सरदार जेके धुरियुनि खे वेड़ाइनि बि था सिंध जे अंदरि ख़ासि करे थिए थो, उन्हनि खे बि सरदार हाकिम ख़ान नवाणी जी जेको क़दम आहे, जेको हले थो, जीअं राजूणी फ़ैसिला कनि था, उन ते हलणु घुरिजे। पाण वरी ॿिए कंहिं प्रोग्राम में तव्हां सां गॾु थींदासीं। तेसीं ताईं पंहिंजी मेज़बान धणी बख़्श बारी जो ॾींदा इजाज़त। साथ सलामत, सिंध सलामत।